मगधी बेला के दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करहिले और आशा करेले कि अपने सब सुरक्षित होते। एगो बहुत बड़ा खबर अभी अभी तुरते प्राप्त हो रहे है कि जे पप्पू यादव हथिन उनकर तबियत अचानक बहुत खराब हो गए है और उनका अभी पारस हॉस्पिटल में भर्ती कयल गेले है। एकर पहले उनका जे है जेल में 2 दिन से बंद करके रखल गेले हल नीतीश सरकार के द्वारा, और जब उनकर तबियत खराब होले तो उनका दरभंगा मेडिकल कॉलेज में भर्ती करे गेले, लेकिन दरभंगा मेडिकल कॉलेज में कोनो जांच उच के कोई व्यवस्था न है, जेकर कारण उनका एगो प्राइवेट हॉस्पिटल में पारस हॉस्पिटल में दरभंगा के पारस हॉस्पिटल में ही भर्ती कयल गेलै है, जहाँ पे उनकर कुछ जांच उच होते। चूँकि वो पहले से भी तबियत उनकर खराब हले, ई चलते लोग के डर हले कि कहीं उनकर तबियत ज़्यादा न खराब हो जाए, लेकिन फिर भी जो ई सरकार है कुछ न सुनले और अपन मनमानी करके और उनका के गिरफ्तार कर लेलकै। तो अभी अभी जो है उनका दरभंगा के पारस हॉस्पिटल में लावल गेले है और उनका स्ट्रेचर पर लावल गेले है। उनका उतरे उतरे में भी दिक्कत हो रही है, वो सहारा लेके लोग के उतर रहलथिन है, बैठ रहलथिन है, तो उनकर स्थिति नाजुक हो गेले है। लेकिन अभी भी जांच उच होला के बादे पता चलती कि उनकर स्थिति की है। चूँकि एकर पहले वो हाले दिल्ली में गॉल ब्लाडर के ऑपरेशन करवलथिन हल, शायद पेट के भी ऑपरेशन उनका होले है। तो अभी तुरंत जो है बहुत सारा ऑपरेशन उपरेशन होले उनका, जेकर वजह से उनकर स्थिति ऐसे भी खराब हले, आराम उराम करलथिन न, और लोगों के सेवा के खातिर जो है लोगों के सेवा में पटना चललथिन तुरते और घूर घूर के ई इतना बड़का महामारी में वो लोगों के सेवा कर रहलथिन हल। लेकिन सरकार के ई बात न पहुँचलै आ सरकार जो है उनका गिरफ्तार कर लेलकै। अगर उनका कुछ होबो है तो जनता सब बहुत ज़्यादा आक्रोशित हो जतै, जनता ऐसे भी बहुत आक्रोशित है। इसलिए सरकार के भी चाहिए कि जो भी उचित कदम होवे उचित कदम उठावे और उनका के जो है जल्दी से जल्दी रिलीज कर दे। अगर वैसन कोई मामला न बना है तो जल्दी से रिलीज कर दे, काहे कि जे केस में उनका गिरफ्तार कयल गेले है वो केस ही अब लगा है कि न है। जेकरा गिरफ्तारी है होले, जेकरा अपहरण होले हल वो खुदे कह है कि हमरा अपहरण होबे न कले हल, कन्फ्यूजन है। तो अब सरकार के पास कोई ऑप्शन न बना है, लेकिन फिर भी पता न सरकार कैसे गिरफ्तार करके रख ले है। तो अपने सब भी समझदार हथिन, समझ हथिन मामला की है। तो इसी तरह के और भी समाचार जो है हम अपने सबके देते रहे, जो भी कुछ खबर आते तो इसलिए इस चैनल के लाइक कर लेथिन, सब्सक्राइब कर लेथिन और बेल आइकन के दबा